छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार के जन घोषणा पत्र ला लेके छत्तीसगढ़ में गरमाइस राजनीति। भारतीय जनता पार्टी के छत्तीसगढ़ ने ट्वीट किया है कि उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के बयान और लिखे हवे कि मुख्यमंत्री के कुर्सी ले चाय ले मक्खी जैसे निकाल दे गे हवे। देखो हमर खास रिपोर्ट। छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार के जन घोषणा पत्र ला देखते हुए छत्तीसगढ़ के बीजेपी, भारतीय जनता पार्टी द्वारा एक ट्विटर करे गए, जेमे उप मुख्यमंत्री टीएस देव के बयान ला खास तौर ले जोड़े गए और लिखे हवे कि मुख्यमंत्री के कुर्सी है, जैसे चाय ले मक्खी ला निकाल के फेंक दे हवे, ओइसने बेदखल कर दे गे हवे। ये बात ला बीजेपी वाला मन खास तौर से कांग्रेस के वो 36 वादा ला याद भी करवाइन और बताइन कि 12 तो पूरा हो गए, जेकर नाम नहीं बताए जा सके, और 12 आंशिक पूरा हो गए, जेकर मतलब ला कोनो समझ में नहीं आते। जिसन कई ठन अलग-अलग बात ला एमन ह जिक्र करे हवे भारतीय जनता पार्टी अपन ट्विटर में। संगे संग उकर मन के कहना हवे कि गंगा जल ला लेके शराबबंदी ला शपथ खवैया और कसम खवैया कांग्रेस पार्टी ह का करिस हे, आज तक कोनो ला पता भी नहीं चल पाइस, ना तो कोनो जगह वो गंगा जल के कसम ह दिख पाइस।